गठे जुया जुल जनबाह दियो रठिया जुए लफु छिगु जिगु झिगु झी सक्कल नेवाय मंकास नेवा युट्युब जनबाह दियो या रथे जुगु लफु या भिडियो सामाजिक सञ्जालले भाइरल जुयो थो लफु गुकठ जुल सुना या त हो सुरक्षा निकाय हो जनबाह दियो रथ जात्रा समारोह समिति सुसोया चुन आदि न्यस स्वाना हो गुतु जात्रा छोले अफो थया थे लफु ख्याफु रठिया कुए जात्रा हुले जुगु ख तर गुबले हे नेने मनुंगु कथा स्वे मनुंगु कथा थोपाले असया न्यागु थ्यौ मथ्यौ सुइगु मिनेट लिपा आका छाका रठे चुए निथो मस्ते दथुई लफु जुल गुगु लफु जात्रा थगु हे किपा रत्ना पुस्वाना थगु सामाजिक सञ्जालले पोस्ट तया तका मोबाइल लाते तया चोपिन्स उगु लफु या भिडियो कया सामाजिक सञ्जालले तया बिल थो हुनी न जनबाह दियो या रथे चुए जुगु निथो मस्तेगु लफु तडंगु घटना कठ जुयावन जनबाह दियो रथ जात्रा व्यवस्थापन समिति स्वयंसेवक लिसे ट्राफिक सुरक्षा व्यवस्था यागु निम्ति समन्वय यागु ज्या यागु ख जनबाह दियो सालेगु नापांगु दि जम 3 धारा पाठशाला असतक छुन कथा या विघ्न बाधा मवेक अतिक न्यायफुक या न्यायको ख या न्याय तुंका दोलन्दो भक्तजनपी थथगु छे लिहावनेगु नीति तकन स्वयंसेवक केज्या याना चंगु ख तर आकाछका असया न्यागु सुइगु मिनेट लिपा जनबाह दियो रथे निथो मस्ते दथुई लातया लफुजुल थथे लुआपी खुम मस्त जनसेवा प्रहरी उगुहे इले नियन्त्रणे कया उगु लफुया घटनायत कया अनुसन्धान याना चंगुतु सुरक्षा निकाय न जानकारी बिगु कथा जात्रा सेंकीगु नियत रठे चुए थावना मस्त लुआगु मखुसे जात्रा चोले जिन नेदो दुम साहिल लामा जिन च्यादो दुम अंगीत साहियत रथे थावनेगु चोले लाते नुया थावन थोए खे लामा ओ साहि दथुई भना भन्जुल वो निमेसीगु दथुई रथे लातया लफुजुल निमेसीगु दथुई लफुजुयो अंगीत साहिया मेपी पेम पास्पिन रथे थावना साहिल लामयात दायगु सुरुयात रथे थथे निथोया दथुई दाया लना चुंगुली उगोहे इले जनबाह दियो रथे चोना बिज्यामु गुरुजु लफु छिनेगु चोले छमेसित घना छोलेसा मेमेसित लाक्म पेंका छोल जनबाह दियो गुरुजु रोड चुए थथे लुआगुली जनबाह दियो रक्षाय निम्ति थपिनस घया मागु वो पेंकी मागु ख दया बिज्यागु रथे चुए जुगु लफुया तकया समारोह समिति सचिवालय मुज्या चोना रथे नापालिपा प्रहरीय पातेगु मयासा थो घटना लिपा नि पेगो हे रथे निम प्रहरी पातेगु निर्णय यासे असन दियो सालेगु दिनिसे लागु यागु दो अथे हे उगु घटना यापी मस्त अमित तामाङ अरमान खान साधन बानिया साहिल लामा सुजल महर्जन अंगित शाही खुम मस्ते अभिभावक पिन्त सता थ क्यापिन्त जात्रा पर्वे असभ्य अभद्र अमर्यादित ज्या मयाकै त हो थ मस्ते त जात्रा पर्वे मखुगु ज्या यागु पाखे नियन्त्रणे ते त नाप्लाना खनाबाला याबुदु सुरक्षा निकाय न थो घटना आकस्मिक हो मस्तेगु दथुया लफु कथ जक काबुदु तर रठे चुए थुक थ लफु जुगली जात्रा जोछि जक मखु जात्रा लिपन सुरक्षा बिमागु हो रठे चुए न प्रहरी परिचालन यामागु खयात वाचाका समितिया निर्णय कथ प्रहरी पाबी धुनागु ख धागुदु न्याथे जुसा जनबाह दियो जात्रा आतक थथे रथे चुए लफु ख्यापु गोपले जुगु हे मदु तर थुगु दे थथे रठे चुए लफु जुगु भिडियो सामाजिक सञ्जाल पाखे बेबे जुयो समारोह समिति व जात्रालिसे सरकार पक्ष सुरक्षा व्यवस्थापन यात कया नु कथय बिचा यामागु स्थिति थासा बोलंका बियुगुदो लफु न्यापले जात्रा पर्वे रठे कुए जुगु ख थथे रठे चुए न लफु जुइ तका सुनान बिचा यागु मदु थुकी या परिणाम ख थोपाले जनबाह दियो रठे चुए निथो मस्ते दथुई दाया लफुजुल उगु लफुया भिडियो हाक्न सामाजिक सञ्जालले तेवो चिदंगु लफु अतिक तडंगु
खरेदट जात्रा पर्वे छु बच्चा वाद विवाद वो लपुजुगु स्वाभाविक ख जात्रा मनु त क्वाउ या न्याकीगु पर्व ख उकी गन यक्को मनु त दै अन छु बच्चा लफु ख्याफु वो विवाद जुइगु स्वाभाविक ख जात्रा या पुला पुलांगु इतिहास सुएगु खसा जात्रा धावो हे छगु इले लफु या पुसा वो लफु जुइगु निश्चित थ्याक ठ या भाष्य विकास जुगु ख थ्यो मथ्यो छगु दशक लिपा थौव या सुएगु खसा ये या जात्रा जनबाद्य जात्रा लफु या जात्रा मकु ये दे या भसिका या जात्रा ख नेवा तेगु संस्कृति परम्परा ख थका केनेगु जात्रा कथ विकास जुजु वना चुंगुतु अथे खयान चिची धंगु घटना चिची धंगु लफ ख्याफु थो इले सामाजिक सञ्जालीय हुने सक्सिगु मनस्थिति तडंगु रूप क्याके गुज्या जुया चुंगुतु छखे थो जात्रा बालक न्याकेगु निम्ति सचेत यात बालगु पक्ष खसा मेखे नकारात्मक सन्देश प्रवाह याना गन झीसँग झीगु जात्रा पर्व वो संस्कृति यात है बामला के गुज्या याना चुनागु खला धका वाछे कि बागु खनेदु छिगु जिगु झिगु झी सक्कल नेवाय मंकास नेवा युट्युब नेवा युट्युब